यूपी बिहार में छठ पूजा के त्योहार मनता कि यूपी बिहार में छठ पूजा के त्योहार मनता, हर घर में खुशी का माहौल चलता। और वक्त से इतना मजबूर बानी कि 2 पैसा कमाए खातिर अपना गांव से ही दूर बानी। छठ पर्व में खुशी के माहौल एक बार आवेला कि छठ पर्व में खुशी के माहौल एक बार आवेला। जेकरा पास माई न बारे भाई ओकरा से जाके पूछो, पूरा घर सुनसान रहेला। सुंदर सुशील सजल हमार घाट बा कि सुंदर सुशील सजल हमार घाट बा। सबके परिवार खुश रहिए, छठी मैया से आस बा। जय छठी मैया। दौरा सजल बा करा चले के तैयार। साथे साथे हमारे टीम के तरफ से आप सभी को छठ पूजा की हार्दिक शुभकामनाएं और ऐसे ही अपने फैमिली के साथ छठ पूजा मनाइए। जय हो छठी मैया।